साथियो, बरसात दा मौसम ऐ, जगह जगह बरखा लग्गी दियां न, लैंडस्लाइड बी होआ दे न, पर कुछ रोड ऐसे न जेह्ड़े 4 म्हीने पैह्लें ब्लैक टाप कीते, ते इसलै ब्लैक ब्लैक खत्म, खाली वाइट वाइट रेही गेदा, ओह् बी छड़ी रेता ते बजरी। ते जिसलै खबर चलदी ऐ ते ठेकेदार धमकियां बी दिंदे न भाई कि वीडियो डिलीट करो। पर तुसें सानूं वीडियो भेजने ते असें दस्सने, डरदे ते है निं कुसै कोला, जिन्नी मर्जी प्रैशर पाई लैन। एह् वीडियो इक साढ़े कोल ऐ, चौकी चौरा पंचायत दा, सलिहोट वार्ड नंबर 1, सलंगर। 6 म्हीने पैह्ले ब्लैक टाप होई ही इत्थै। एह् तुस वीडियो दिक्खेओ, एह् लब्भा दा कि ब्लैक टाप बी कदें होआ होग इत्थै, जां खाली ब्लैक ब्लैक रंग फेरेआ ते चलदे होए ते बिल कढाया ते हो गेआ कम्म। डिपार्टमेंट कन्नै सैटिंग। PMGSY दे रोड़े दी मिगी लगदा कि CBI ने जांच करनी चाहिदी, अजें तोड़ी जिन्ने बी बने न। प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना दे बिच मिगी लगदा सब तों बड्डा फ्राड होए दा। जेह्ड़े बी कंस्ट्रक्शनां होइयां PMGSY road दियां, जित्थै जित्थै ब्लैक टाप होई दी ऐ, कोई बिरला बिरला होना स्हेई, बाकी ब्लैक ब्लैक गैब, बजरी बजरी गैब, ते छड़े खड्डे पेदे न, इसलै गड्डी बी निं चलदी। ते ताइयें दे वीडियो बने दे, फिर लंबड़दारै दी नूंह् बोलदी, ताइयें बोला दियां न हून। एह् ऐ ब्लाक चौकी चौरा, पंचायत सलिहोट, वार्ड नंबर 1। 6 म्हीने पैह्ले ब्लैक टाप रोड होए दा, सलिहोट टू संगर। मंत्री सतीश शर्मा हुंदा इलाका ते DDC Suresh Sharma होर। वीडियो भेजे दा सानूं बीनू कुमार, सतपाल शर्मा, संजय कुमार ते अजीत कुमार ते अश्विनी शर्मा ते सरपंच दौलत राम। एह् रोड ऐ, तुस दिक्खी सकदे ओ कि'यां चलना इत्थूं, बंदा चली बी निं सकदा, बड़ी बुरी हालत ऐ। ते ब्लैक टाप केह् होआ होग, इक जांच दा विशे ऐ, ते मंत्री होर जांच करवाई लैन ते ठेकेदारें केह् कम्म करवाए दा। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. ओह्दे बाद च इक वीडियो होर ऐ, इत्थै बी थोह्ड़ा जेहा धमकी आह्ला सिस्टम ऐ। एह् जम्मू पुंछ सुंगल रोड, जम्मू पुंछ जेह्ड़ा हाईवे पर टनल बना दी ऐ सुंगल दे कोल, उत्थै कंपनी कम्म करवा दी ऐ CS constructions. ओह् कम्म कनेहा होआ दा, ओह् तुस वीडियो च दिक्खी सकदे ओ। पुरुषोत्तम होरें वीडियो भेजे दा ते जीत शर्मा होरें वीडियो बनाया, अपना वाइस ओवर बी दित्ते दा ऐ। ते उ'नेंगी आखा दे न कि वीडियो करो डिलीट। एह् वीडियो तुस दिक्खो, एह् कंपनी कम्म करवा दी ऐ, टनल दे कन्नै जेह्ड़े रोड्स न सुंगल दे उप्पर, कंस्ट्रक्शन वर्क दे बिच जेह्ड़ा मटीरियल यूज होना, ओह् कनेहा ऐ, कु'न जांच करनी ऐ, इस बारे च कोई निं जंदा उत्थै पुच्छन। अपनी मर्जी कन्नै कम्म होआ दा ऐ। ते जनता परेशान ऐ, टैक्स दा पैसा लग्गा दा ऐ। सवाल बनदा पुच्छना, भाई, केह् ला दे ओ, केह् नेईं ला दे ओ? डंगे जिस स्हाबा दे बने दे, पुलियां जिस स्हाबा दियां बनियां, हालत बड़ी ज़्यादा खराब ऐ। एह्कड़ा वीडियो बी दिक्खेओ, एह् बकायदा आपूं शर्मा साहब दस्सा दे न कि केह् होआ दा उत्थै। जय श्री राम साथियो, एह् बिल्कुल में टनल दे सामनै खड़ोते दा, जेह्ड़ा चौकी चौरा सुंगल टनल बना दा ऐ जम्मू पुंछ हाईवे उप्पर। एह् जेह्ड़ी कंपनी करा दी ऐ, ओह्दा CS construction company दा नांऽ ऐ। ते 2-4 किलोमीटर रोड बी इ'यै कंपनी बना दी ऐ। 1 मिनट पैह्लें में लाइव आए दा हा, तुसेंगी दस्सा दा सारा लाइव, ते कुसै कारणवश ओह् वीडियो अपलोड नेईं होई सकी नैटवर्क प्रॉब्लम दी बजह कन्नै। एह् जनाब, तुस इं'दे कम्म दिक्खी सकदे ओ। एह् जेह्ड़े कम्म करा दे न, इं'दे डंगे जेह्ड़ियां पुलियां लग्गा दियां न, बिल्कुल पता निं किस क्वालिटी दी रेशो जां किस क्वालिटी दा मटीरियल यूज़ करा दे न एह्। दिक्खी सकदे ओ तुस, एह् थल्लै, बिल्कुल थल्लै रोड दे कन्नै मकान ऐ। किन्ना मलबा मकान दे बेह्ड़े च जाइयै पेदा ते किन्ना उं'दी जमीन च पवा दा, सारे दिक्खी सकदे ओ। पीएम साह्ब, मिगी सवेरे पीएम साह्ब कन्नै गल्ल होआ दी ही, गल्ल केह्, बैह्स गै होआ दी ही। बोला दे, "मेरी कोई पुलियां दे कोई डंगे निं टुट्टे दे हैन।" जनाब, अगर थुआढ़े कोल एह् वीडियो पुजदी ऐ ते ध्यान कन्नै दिक्खो, इसी लोकेशन गी पहचान करो कि केह्ड़ी जगह दी लोकेशन ऐ एह्, टुट्टे दे न जां नेईं टुट्टे दे हैन। बाकी इस कंपनी कोला बिल्कुल असेंगी विश्वास उट्ठी चुके दा। थोह्ड़े दिन पैह्लें में लाइव आइयै इं'दी वीडियो बनाई ही इक, ते मिगी ओह्दी बी केईं बारी फोन आवा दे न, केईं बारी किश आवा दे, "तूं साढ़ी वीडियो क्यों बनाई, वीडियो अपलोड क्यों कीती ऐ?" ते एह्दे कोला पैह्लें कि मेरी एह् वीडियो डिलीट कराई दित्ती जा, तुसें लोकें सारें इसी ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करना। एह् साढ़ी नितिन गडकरी धोड़ी एह् वीडियो पुज्जनी चाहिदी। गवर्नर साह्ब, डीसी साह्ब, एसडीएम साह्ब, एह् ते मेरे ख्याल शायद नेईं पुच्छी सकदे इस कंपनी गी, जां केह् बजह ऐ। डीसी साह्ब गी बी एप्लीकेशन मेंशन कीती ही, एसडीएम साह्ब गी ते याद निं होंदा कि चार बारी जां पंज बारी, किन्ने बारी एप्लीकेशन देई चुके आं। ते पुलिस चौकी बी एप्लीकेशन दित्ती ही, चौकी अफसर साह्ब कोल बी साढ़ी एप्लीकेशन पेदी ऐ, तसीलदार साह्ब कोल बी साढ़ी एप्लीकेशन पेदी ऐ। अगर कोई ओह् कार्रवाई करी सकदे न ते उचित कोला उचित कीती जा, दिक्खेआ जा जे कंपनी कनेहा नेहा मटीरियल यूज़ करा दी ऐ ते कनेह् डंगे बना दी ऐ। इस कंपनी ने होर 2-3 साल बाद चली जाना कम्म करियै। ते असें लोकें जि'नें जम्मू, पुंछ जां कुतै भांबलै केइयें जाना, किन्ने लोकें थल्ले आइयै डुब्बना ऐ, किन्ने लोकें इस डंगे थल्ले आइयै मरना ऐ, कोई पता निं ऐ। उसलै बाद बिच फिर मीडिया ने बी दस्सना आइयै, "इतने लोग खाई में आके दबने से मौत हो गई।" इसलै कोई मीडिया बी निं कवर करा दी इसी। पता निं केह् ऐसी केह् बजह कि इस कंपनी दे बारे कोई बोलना गै निं चांह्दा, बोलियै कोई राजी गै निं। साढ़ी चौकी चौरा एडमिनिस्ट्रेशन दा तुस नांऽ गै छुड़ो। एह् दिक्खी सकदे तुस जेह्ड़ी एह्दी रोडै दी हालत ऐ, एह् दिक्खो जेह्ड़े डंगे लग्गे दे न इं'दे। दो दो, तिन्न तिन्न, चार चार बारी एह् डंगे लाई चुके न। होर मेरे ख्याल इक इक डंगे दी किन्नी, मेरे ख्याल 10 लक्ख कोलू थल्लै कोई डंगा इं'दा होना निं ऐ, शायद 10 में घट्ट बोला ना। अगर मेरी वीडियो कोई ठेकेदार जां कोई इंजीनियर दिखदा ते ओह् वीडियो दिक्खियै अंदाज़ा लाई सकदा कि एह् किन्ने किन्ने लक्ख रपेआ इक डंगे पर इं'दा खर्चा आए दा ऐ। एह् दिक्खो जनाब, एह् रोड ऐ ते एह् रोड दे कन्नै दिक्खो केह् नाला खड्ड बनी चुके दा। एड्डा बड्डा सैलाब जां एड्डा बड्डा कोई बदल बुदल ते फट्टेआ निं ऐ इद्धर, ते एल्लै गै एह् हाल ऐ इं'दा, अग्गें केह् बनग? दिक्खो सर, बिल्कुल में टनल आह्ली साइड दे सामनै, सुंगल टनल जिस टनल दा नांऽ ऐ, ते एह् दिक्खी सकदे ओ जनाब तुस, एह् पुली ते ऐ पर पुली दे पैर निं लब्भा दे एह्दे कुत्थै न। एह् पुली हवा च गै होई गेदी ऐ, मेरे ख्याल कोई शार्टकट पुली बना दे न शायद एह्। ते दिक्खो तुस, इ'यां परनाला जेह्ड़ा लग्गे दा ऐ। इस वीडियो गी ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करो ताकि लोक वाटरफाल दा नज़ारा लेई लैन। एह् जेहा कम्म करा दे न एह्। दिक्खो, इसलै बी कम्म लग्गे दा। इक्कै बारश कन्नै इं'दी पुली जेह्ड़ी बिल्कुल अद्धी अद्धी रेही ऐ ते अद्धी है गै निं ऐ, लब्भा दी गै निं ऐ कि ओह्दे पैर थल्लै है ही कोई नींह् थल्लै बनाई दी जां नेईं बनाई दी ऐ। बिल्कुल मलबे दा ढेर उप्पर एह् कम्म करा दे न। कोलै पुली पुट्ठी होई जानी ऐ, कोलै कुसै दा बचैरे दा ट्रक थल्लै आई जाना जां किन्ने बंदे थल्लै मरी जाने न। फिर सारें तुसें जै श्री राम जां ओम शांति लिखना। ओह्दे कोला पैह्लें इस वीडियो गी ज़्यादा कोला ज़्यादा शेयर कीता जा कि कुसै बड्डे कोला बड्डे अधिकारी कोल एह् वीडियो पुज्जै, जेह्ड़ा इस कंपनी गी पुच्छै, "भाई, तुस केह् कम्म करा दे ओ, कनेहा जेहा कम्म करा दे ओ?" एह् दिक्खो, एह् रोड इं'दा बनी चुके दा हा तकरीबन। इस रोड दी हालत दिक्खो तुस। चौकी चौरा च किन्नी बारश होई जां किन्ना सैलाब आया जां किन्ने बादल फट्टे न, तुस ओह् बी दस्सी सकदे ओ। मेरे ख्याल कोई न्यूज़ बिच ऐसा आया निं ऐ कि इन्ना बड्डा नुकसान होएआ, पर इक बारश कन्नै इं'दे रोडें दा एह् हालत ऐ ते अग्गें केह् बनग। दिक्खो, बिल्कुल एह् टनल दे सामनै खड़ोते दा में। दिक्खो, टनल दा कम्म लग्गे दा, बिल्कुल चला दा ऐ। इस वीडियो जेह्ड़े बी दिक्खन, ज़्यादा कोला ज़्यादा शेयर कीता जा, ताकि जम्मू पुंछ चलने आह्ले लोकें गी थोह्ड़ा कम्म स्हेई होए दा होग ते उं'दी थोह्ड़ियें जानें पर रैह्म रौह्ग। मगर जेह्ड़ा एह् खिलवाड़ साढ़ी लोकें दी जिंदगी कन्नै करा दे न, जि'नें एह् डंगे कच्चे लाइयै, इक बारश कन्नै एह् हाल ऐ ते एह्दा मतलब बारश बिच असें लोकें चलना ते दूर, असें लोकें दबोई जाना। बाकी जनाब, एह् तुस घर दिक्खी सकदे ओ थल्लै, एह् दिक्खो, एह् सारा मलबा रुढ़ियै इं'दे कोल आवा दा। इ'नें बैरें बड़ियां रिक्वैस्टां कीतियां, बीआरओ दी टीम बी I, उं'दे कोल थोह्ड़ा, बीआरओ कोला असेंगी थोह्ड़ा स्हारा ऐ उं'दा, जेह्ड़े थोह्ड़ी इं'दी देख रेख करा दे न। बाकी इ'नेंगी कोई निं पुच्छा दा ऐ। इक उ'नें डंगा लाई दित्ता हा इ'नेंगी थल्लै, जेह्दी बजह कन्नै इं'दा मकान रुके दा। ते बाकी तुस दिक्खो इं'दी हालत। इस साइड दा बी तुसेंगी दस्सना में, इं'दे घरै आह्लें कन्नै बी गल्ल करना चाह्गे, पर कोई फायदा निं ऐ, तुस आपे दिक्खी सकदे ओ। ओह् दिक्खो, निक्के निक्के बच्चे न थल्लै, दिक्खी सकदे ओ। कोल्लै एह् डंगै दा पत्थर चली पौने न, कोई पता निं ऐ। कोह्दी जान माल दी नुकसान होई जाना, कोई पता निं ऐ। इस वीडियो ज़्यादा कोला ज़्यादा शेयर कीता जा, ताकि एह् साढ़े पीएम साह्ब जेह्ड़े बोला दे, "मेरा कोई डंगा निं टुट्टे दा, मेरा रोड बिल्कुल स्हेई ऐ", उ'नेंगी लब्भी जा। शायद ऐनक लाने दी जरूरत ऐ उ'नेंगी, ऐनक लाइयै दिक्खी लैन। एह् डंगा दो बारी जां तिन्न बारी, मेरे ख्याल चौक-चौराहे दे लोकें गी पता होना चाहिदा कि किन्ने बारी बनी चुकेआ ऐ, ते इ'यै हाल इं'दा ऐ। बाकी साथियो, में 2 मिंट बाद दोबारा लाइव औना, तुसेंगी दस्सना जेह्ड़े इं'दे बाकी डंगे पुलियां बने दे न, कनेह् जेह् बने दे न। बाकी एसडीएम साह्ब, तसीलदार साह्ब, चौकी अफसर साह्ब, सारें गी इक-इक बारी एप्लीकेशन देई चुके दे आं। ते इक में वीडियो पैह्लें लाइव आइयै दस्सी ही, बारिश बिच मेरी दुकानें दे अंदर किन्ना-किन्ना पानी जा दा ऐ। इक नाले वास्तै बोलेआ हा, ओह् निं बनाया इ'नें। ते मिगी बार-बार इ'यै फोर्स कीता जा दा कि वीडियो डिलीट कीती जा, वीडियो क्यों बनाई, में कौन होना? में इक आम पब्लिक आं और में अपने जम्मू तो पुंछ तक्कर जाने आह्ली, रजौरी तक्कर जाने आह्ले लोकें गी आगाह करा दा कि इस रोड पर औने कोला पैह्लें सोची समझियै आएओ। कोल्लै थुआढ़ी गड्डी थल्लै ढली जानी, केह्ड़े नाले थल्लै ढली जानी। बाकी लोड कैरियर आह्ले जेह्ड़े डंगे थल्लै चली जाने न, गड्डियां जिंदियां थल्लै चली जानियां न, कोई पता निं ऐ कोह्दी चली जानी। जै श्री राम साथियो, बाकी दस्सना तुसेंगी कम्म ठीक 2 मिंट बाद लाइव आइयै। एह् दिक्खी लैओ तुस, थल्लै मकान बी पूरा डैमेज होई चुके दा। ते ओह् जेह्ड़ा नमां मकान इ'नें बनाया, ते एह् दिक्खो सारा मलबा उद्धर जा दा। इं'दी जमीन दिक्खी सकदे तुस, है गै किन्नी ऐ बेचारें, जेह्ड़ी ऐ ओह् बी खत्म ऐ। थल्लै जेह्ड़े घर न, इं'दे बी आवा दे न दो बंदे, इ'नेंगी बोलने आं। इ'नेंगी पुच्छने आं, किन्ने बार तुं'दा डंगा लग्गी चुकेआ? किन्ने बार लग्गी गेआ तुं'दा डंगा एह्? एह् मेरे ख्याल कैमरे कोल होने। दो बार लग्गी गेआ? दिक्खो जनाब, एह् दो बारी बोला लग्गी चुकेआ ते त्री बारी लग्गना ऐ। ते त्री बारी जे एह्दे थल्लै आइयै कोई मरी जा ते उस चीज दी जिम्मेवार कौन होग? थल्लै मकान ऐ, दिक्खो एह्दी हालत दिक्खो, थल्लै अम्बें दे बूह्टे न, इत्थै थल्लै एह् अपने डंगर मवेशी ब'नदे न, ओह् दिक्खो, ओह् दिक्खो उत्थै थल्लै ब'न्ने दे न इ'नें। उप्परा इं'दा डंगा एल्लै गै जा दा ते जेल्लै रोड चली जाग, जेल्लै उप्परें गड्डियां जाङन, ओल्लै केह् बनोग इं'दा? बाकी बी रोड दस्सना सर तुसेंगी, जेह्ड़ा एह् कम्म करा दे न, जेह्ड़ा एह् लुक्क पवा दे न, ओह् बी जनाब दिक्खी सकदे ओ कि'यां टैल आह्ला लेखा चमका दी ऐ। 2-2 फुट्ट दा खड्डा इं'दी एल्लै गै लुक्क बिच होई चुके दा। ओह्दे बाद च इक वीडियो आए दा ऐ, एह् सुनील कुमार होरें भेजे दा ऐ, पंचायत सलियोट, वार्ड नंबर 2, इत्थै गवर्नमेंट मिडल स्कूल दी इक बिल्डिंग ऐ, जित्थै 30 बच्चे पढ़दे न ते दो कमरे न, इक स्टाफ कोल बक्खरा ते दो पढ़ने बच्चें आस्तै, ते जगह निं ऐ बच्चें दी बैठने आस्तै। बिल्डिंग दी हालत दिक्खो, पानी चवा दा, सरिये बाह्र निकली आए दे न। थोह्ड़ा जेहा बी कुतै झटका लग्गेआ ते सारी बिल्डिंग क्रैश होई जानी ऐ। ते बच्चे उत्थै स्कूल च 30-35 हारे पढ़ने आह्ले हैन। ते इस बक्खी बी ध्यान अगर दित्ता जा डीडीसी साह्ब ते कन्नै मंत्री साह्ब, ते कल गी बड्डे हादसे कोला पैह्ले बचाव होई सकदा। इस बिल्डिंग गी डिसमैंटल कीता जा, बच्चें गी तब तक कोई होर बिल्डिंग च शिफ्ट कीता जा, ते इत्थै गवर्नमेंट मिडल स्कूल जेह्ड़ा ऐ, एह् नमां बनाया जा, ताकि बच्चें गी कोई परेशानी निं होऐ। 1982 बिच बनी ही एह् बिल्डिंग, ते हून स्हाब लाई लैओ इसलै धोड़ी न्हाड़ी हालत केह् होई दी ऐ। रिपेयरिंग ते कदें होई गै निं ऐ एह्दी। नमस्कार, मैं सुनील शर्मा, पंचायत सलियोट, वार्ड नंबर 3 से। ये देखिए हमारी गवर्नमेंट मिडिल स्कूल सलियोट की बिल्डिंग, जिसमें तकरीबन 25 से 30 बच्चे इस टाइम पढ़ रहे हैं, लेकिन उनके पास बैठने के लिए जगह नहीं है। सिर्फ मात्र दो कमरे हैं, जिनमें स्कूल का स्टाफ ही बैठ सकता है। एक ऑफिस है, एक में उनका जो सामान है वो पड़ा हुआ है। तो देखिए स्कूल की बिल्डिंग की हालत। ये किसी भी टाइम जब बारिश हुई तो ये गिर सकती है। देखिए, ये अभी भी इसमें पानी टिपक रहा है। ये देखिए सर, ये देखिए, देखो, ये जो इसका सरिया है, ये देखो, ये इसका सरिया जो है अभी बाहर निकल चुका है। ये देखिए, अंदर से पानी, ये देखिए, ये देखिए, इस बिल्डिंग में हमारे बच्चे पढ़ते हैं। तो अगर कोई हादसा हो गया तो इसका जिम्मेदार कौन है? छत से पानी लगातार टिपक रहा है। ये देखिए, जहाँ हमारे बच्चे बैठते हैं। तो हमारी रिक्वेस्ट है मंत्री श्री सतीश शर्मा से कि जल्द से जल्द इस बिल्डिंग के लिए कोई प्रावधान किया जाए कि जहाँ तो इस बिल्डिंग को डिसमेंटल किया जाए तो जहाँ इसको दोबारा प्लान में डाल के न्यू बनाए। Thank you, धन्यवाद। एह्दे बाद च ग्रां कमाला सेरी पल्ली, एह् PWD दा टैंडर लग्गा हा रोड दा, ते ठेकेदार साहब आखदे न कि पैसा ही नहीं आया। एह् वीडियो भेजे दा सानूं राकेश कुमार ते थोड़ू राम होरें। इस रोड दी बी हालत दिक्खो, एह् ग्रां कमाला ते सेरी पल्ली, इत्थूं ते पैदल बी निकलना मुश्कल ऐ। जिस स्हाब दा एह् रोड ऐ, लोक कि'यां जिया दे न, लोक कि'यां चला दे न, उ'नेंगी गै सल्यूट ऐ बेचारें गी, जेह्ड़ा उत्थै अपना टैम कड्ढा दे न। हालत ते बड़ी खस्ता इत्थै। ओह्दे बाद च इक वीडियो होर साढ़े आए दा, एह् दर्शन होरें भेजे दा, डस्काल बख्ती कलोनी दा। असें बड़े बारी जिक्र करने आं, क्योंकि एह् त्र'ऊं पार्टें च पिसा दे न लोक। इक बक्खी सतीश शर्मा मंत्री, MLA Khour Vidhan Sabha दे, दूई बक्खी DDC चौकी चौरा मैरा मांदरा दे सुरेश शर्मा, ते त्रिये अखनूर दे MLA Mohan Lal होर BJP दे। एह् बड़े बारी तुसें क्हानी सनाई ऐ। क्हानी दोस्तो डस्काल बख्ती कलोनी दी एह् ऐ कि एह् वोटर न छंब विधान सभा दे, थोह्ड़े हारे अग्गूं पिच्छू दे बी हैन। रौंह्दे न एरिया मोहन लाल हुंदा, जेह्ड़े अखनूर दे MLA न। कलोनी ते कटोई गेदी ऐ, कलोनी दी गलियें दी हालत दिक्खो। एह् अज्ज इक माता होरें, भैन होरें वीडियो भेजे दा ऐ, ओह् गोडे गोडे पानियै गली दे बिच चलियै जा दियां न, ते बच्चें स्कूल कि'यां जाना ऐ? कोई ऐसा प्रोजेक्ट त्रै रलियै नहीं बना दे हैन कि इस करी कलोनी दे लोकें दी बी हालत सुधरै। और एह् सब तों बड्डी शर्म आह्ली गल्ल एह् बी ऐ कि इत्थै जिन्ने बी घर रौंह्दे न, एह् सारे एक्स सर्विसमैन जां सर्विंग सोल्जर न, जेह्ड़े ग्राएं पिंडें दूर बार्डर पर रौंह्दे न, आपूं बार्डरें पर ड्यूटियां देआ दे न फौजी, ते बच्चें गी पढ़ाने आस्तै, अच्छी शिक्षा आस्तै शैह्रा दे बिच मकान बनाए दा अखनूर च आनियै, ताकि बच्चे अच्छे स्कूल च पढ़ी सकन। एह् सारे फौजियें दी कलोनी ऐ पूरी, अ'ऊं दिक्खी आए दा जी इस कलोनी गी। ते अगर फौजियें कन्नै बी इ'यै भेदभाव करना ऐ, ते फिर तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे प्रोग्राम जेह्ड़ा ऐ, मिगी लग्गा दा जी ऐ कि कोई फायदा निं ऐ न्हाड़ा कि अगर साढ़ी सरकार दे बिच MLA होन जां DDC होन जां मंत्री होन, अगर फौजियें कन्नै बी इ'यै लेहा भेदभाव होआ दा ऐ, ते अस एह्कड़ा प्रोग्राम करी जा दे आं, तुसें कोई असर निं होआ दा, ते फिर अगर रब्ब गै जानदा ऐ कि तुसें फौज कन्नै जां देश कन्नै किन्ना प्यार ऐ। एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो ते वीडियो मुद्दे। प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, लाइक ते शेयर ते कमेंट जरूर करेओ।